सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज शारदीय नवरात्रा के पहला दिन है। भक्त सभे करतन मैया शैल पुत्री के पूजा। 17 दिनी पितरपक्ष मेला में 15 लाख से बेसी पिंडदानी गया जी में आके पिंडदान, श्राद्ध और तर्पण कैलका। दशहरा के तोहफा के रूप में भेटा सके है बिहार सरकार कर्मी के प्रमोशन के लाभ। बिहार राज्य के 10 जिला में आज से बालू के उठाव शुरू हो जाए, जेकरा में गया जिला भी है शामिल। ट्रक ट्रेवल के भिड़ंत में 12 आदमी के है दर्दनाक मौत के खबर। रालोजद जातीय गणना में गड़बड़ी के लगा रहल है सरकार पर आरोप। नवादा में फर्जी सर्टिफिकेट पर बहाल 18 गो मास्टर मास्टरनी के सेवा मुक्त कर देवल गए। इजराइल और हमास के बीच भीषण लड़ाई जारी। लड़ाई के आज 9वां दिन है। पाकिस्तान में इबेर चुनाव वही लड़तन जौन दल पंजीकृत हत। इजराइल से भारत आवे वालन के लगतरिये बढ़ रहा है संख्या। अजय के तहत भारतीय के लावल जा रहा है। 4 दशक बाद भारत श्रीलंका के बीचे 9 का सेवा बहाल हो गए। न्यूजीलैंड के नया प्रधानमंत्री बनतन क्रिस्टोफर लक्सन। अंतिम दिन गया जी में 2.5 लाख श्रद्धालु कैलन फल्गु में तर्पण। फतेहपुर के भेटौरा पंचायत के गोइनिया गांव के दादी पोती के मौत नदी में डूबे से हो गए। ओखनी पित्तर के लोटा बचावे के फेरा में दोनों डूब गलन। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 477 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन अरविंद कुमार कैलका। 4 बच्छर बाद गया के धामी टोला में आज से शुरू कैल जाए संगीतमय रामायण पाठ। और अब कुछ खेल के समाचार। वर्ल्ड कप में कल प्रतिद्वंदी पाकिस्तान के भारत हरा दिलक। ये 8वां मौका हल जब विश्व कप में भारत पाकिस्तान के हरौलक है। अर्जेंटीना महिला क्रिकेट टीम चिल्ली के 364 रन के बड़गर अंतर से हरौलक। आज इंग्लैंड के मुकाबला विश्व कप में अफगानिस्तान से होए। विश्व कप मैच देखे ले लोग कम जुट रहा है स्टेडियम में। हाँ, जहिना भारत के मैच रहा है लोग जुटा है। दिल्ली में आज हाफ मैराथन के आयोजन कैल जा रहा है। चल चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।